आपण मानक स्वागतम आमर यूट्यूब चैनल को। आमे आज पढ़िबा ओडिया व्याकरण ध्वनि वर्ण और वर्णमाला। प्रथमे आमे पढ़िबा ना ध्वनि काहाकू कुहा जाए। ना ध्वनि हेउछि एक प्रकार नाद बा शब्द। यह कोन होइते ना मनुष्यर मुख निसृत जेकोसी शब्द बा मनुष्य जहाँ कथबार्ता करे ताहाकू साधारणतः ध्वनि कुहा जाए। तापरे कौन पढ़िबा ना वर्ण काहाकू कुहा जाए। वर्ण हेउछि ध्वनि मानकर लिखित रूप, अर्थात जेकोसी शब्द को आमे कौन करती ना लेखंती ताहाकू कौन कुहा जाए ना लिपि बा अक्षर। तेणु सही लिपि बा अक्षर को आमे कौन कहिबा ना वर्ण कहिबा। तापरे कहैछि वर्णमाला काहाकू कुहा जाए। अच्छा पिला माने आमे माने तो वर्णमाला पढ़ी आछंती, तथापि वर्णमाला काहाकू कुहा जाए पढ़ेबा। ओडिया भाषा को आमे लेखिबा पढ़िबा पई 49टी वर्णमाला रहिछि। एही वर्ण गुडी को भाषा को कोन कुहा जाए ना वर्णमाला कुहा जाए। ए 49टी होउछि अ ठारू कोन ना ल पर्यंत एगो कोन कुहा जाए ना वर्णमाला। तापरे आमे कोन करबा ना वर्णमालार विभागीकरण। साधारणतः वर्ण को दुई भाग में विभक्त करा जायछि। प्रथम होउछि कोन ना स्वर वर्ण, तापरे व्यंजन वर्ण। प्रथमे आमे पढ़िबा स्वर वर्ण कोन कोन। स्वर वर्ण गुडी होउछि अ आ हर्षई दीर्घई हसौ दीर्घौ ए रु ए ओई ओ औ एगुडा होउछि स्वर वर्ण। स्वर वर्ण को दुई भाग में जो विभक्त करा जायछि, प्रथमे हर्ष स्वर तापरे हला दीर्घ स्वर। हर्ष स्वर काहाकू कहबा ना अ इ हसौ रु एगुडा होउछि हर्ष स्वर। दीर्घ स्वर सेपरि आ दीर्घई हसौ ए ओई ओ औ एहाकू आमे कोन कहबा ना दीर्घ स्वर। ओडिया स्वर वर्ण रे 11टी वर्ण मध्यरो 8टी मात्रा रहिछि। 8टी मात्रा रु कोन होइछि ना 6 गोटी शुद्ध स्वर वर्ण और 2 गोटी संयुक्त स्वर वर्ण। 6टी शुद्ध स्वर वर्ण होउछि अ आ हर्षई हर्षौ ए उ और 2टी संयुक्त स्वर होउछि ओई औ। सेहि परि कोन पढ़िबा आमे ना व्यंजन वर्ण। व्यंजन वर्ण प्रथमे काहाकू कुहा जाए आमे पढ़िबा। जो वर्ण गुडी को स्वर वर्णर सहाय्य बिना उच्चारित होई पारंती नाही सेमाने कोन कहिबा ना व्यंजन वर्ण बोली कहिबा। व्यंजन वर्ण केतटी अछि ना 38टी व्यंजन वर्ण अछि। से व्यंजन वर्ण को कोन करा जायछि ना 5टी वर्ग रे 25टी को लेखा जायछि। एगुडे कोन कह जाए ना स्पर्श व्यंजन बोली। ताहाकू प्रथमे रहिछि आमे सरल भाव में बुझेबा को प्रथमे लाइन करी लिखि दबा कचट तप। तापरे कचट तर्पर वर्गर सब कोन कोन रहिछि ताकू प्रथमे लिखिबा। ना क वर्गर अछि क ख ग घ उ। तेणु एहाकू कंठ्य वर्ण कुहा जाए। पिला माने हमको आमे एहाकू कोन पई कंठ्य वर्ण कहिबा ना एही ध्वनि मानकर उच्चारण रे कोन हुए ना पशजिया तळको उठी कमल तळ सहित मिलित होई कमल तळ कोन करे ना नासरंध्र मार्ग को अवरोध करे। तेणु एहाको कोन कह जाए ना कंठ्य ध्वनि कह जाए। तेणु क वर्ग रे जे वर्ण गुडी रहिछि से गुडी होछि कंठ्य वर्ण। ठीक सेहि परि पुणी कोन पढिबा ना च वर्ग रे कोन वर्ण गुडी रहुछि। क वर्ग रे ना सॉरी क वर्ग रे आमे पढिले पुणी च वर्ग रे च छ ज झ न्य एही 5टी वर्ण को कोन कुआ जिवरे ना तालव्य वर्ण। कारण एही वर्ण उच्चारण समय कोन हेतै ना तालव्यटी हमर जिह्वाटी कोन हेतै ना ताळुरे लागि थाए। तेणु ए कोन को जाय ना तालव्य वर्ण एही वर्ण उच्चारण समय रे। तापरे ट वर्ग रे अछि हमर ट ठ ड ढ ण एही 5टी वर्ण को कोन को जाय ना मूर्धन्य वर्ण। आमे प्रथमे जानिबा मूर्धन्य वर्ण काहाकू कुआ जाय। एही ध्वनि मानक उच्चारण समय कौन हुए ना जिह्वाग्र जिह्वा फलक सहित ऊपर को जोड़ी होई कठिन तालु सहित मिलित हुए। कठिन तालुर जो अंश सहित ताहा मिलित हुए ताहा को कौन कह जाए ना मूर्धा कह जाए। तेणु आमे कौन ट ठ ड ढ ण एही ध्वनि उच्चारण समय कौन होची ना हमर मूर्धन्य वर्ण व्यवहार होची। ठीक से परि आ गोटे रहिला कौन त वर्ग। तो वर्ग रे जाउची त थ द ध दंतेन
ଏହି ପାଞ୍ଚଟି ବର୍ଣ୍ଣକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ଦନ୍ତ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ। ଦନ୍ତ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ କାହାକୁ କୁହାଯାଏ ପଢ଼ିବା ନା ଆମେ ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି ତ ଥ ଦ ଧ ଦନ୍ତେନ, ଏହା କ'ଣ ହେଉଛି ନା ଜିହ୍ୱାଗ୍ର ଯାଇକି କ'ଣ ହେଉଛି ନା ଦାନ୍ତ ସହିତ ବା ଦନ୍ତ ସହିତ କ'ଣ ହେଉଛି ନା ମିଳିତ ହେଉଛି, ଯାହାଫଳରେ ଏହାକୁ କ'ଣ କୁହାଯାଉଛି ନା ଦନ୍ତ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ। ଠିକ୍ ସେହିପରି ପୁଣି କ'ଣ ପଢ଼ିବା ନା ପ ବର୍ଗର ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ଅଛି ପ ଫ ବ ଭ ମ, ଏହି ପାଞ୍ଚଟି ବର୍ଣ୍ଣକୁ ଓଷ୍ଠ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ କୁହାଯାଏ। କାରଣ ଏହି ବର୍ଣ୍ଣ ଉଚ୍ଚାରଣ ସମୟରେ ଆମର ଓଠ ଦୁଇଟି କ'ଣ ହେଉଛି ନା ବନ୍ଦ ହେଇଯାଉଛି ମିଳିତ ହୋଇ, ତେଣୁ ଏହାକୁ କ'ଣ କୁହାଯାଉଛି ନା ଓଷ୍ଠ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ। ତାପରେ ଆମେ ପଢ଼ିବା ଅବର୍ଗୀୟ ବ୍ୟଞ୍ଜନର ବିଭାଗୀକରଣ। ଏମାନଙ୍କର ବର୍ଗ ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ଉଚ୍ଚାରଣ ସମୟରେ ଏମାନେ କ'ଣ ହେଇଥାନ୍ତି, ଏମାନଙ୍କ ସ୍ଥାନ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ହୋଇଥାଏ। ପ୍ରଥମେ କ'ଣ ହେଇଛି ନା ଅନ୍ତସ୍ଥ ବର୍ଣ୍ଣ। ଅନ୍ତସ୍ଥ ବର୍ଣ୍ଣ କିଏରେ ନା ଜ ଇୟ ର ଳ ଲ ଓ। ଏହା ଉଚ୍ଚାରଣ କ୍ଷେତ୍ରରେ ଏଗୁଡ଼ିକ ସ୍ୱର ଏବଂ ବ୍ୟଞ୍ଜନର ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ହେତୁ ଏହାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ଅନ୍ତସ୍ଥ ବର୍ଣ୍ଣ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତାପରେ ଆମେ ପଢ଼ିବା ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ। ଉଷ୍ମ ବର୍ଣ୍ଣ ଏହା କ'ଣ ହେଇଥାଏ, ଏହାକୁ ଉଚ୍ଚାରଣ ବେଳେ ମୁଖରୁ ଉଷ୍ମତା ଅଧିକ ନିର୍ଗତ ହୋଇଥିବାରୁ ଏହାକୁ ଉଷ୍ମତା ବର୍ଣ୍ଣ କୁହାଯାଏ। ଉଷ୍ମତା ବର୍ଣ୍ଣରେ କିଏ କିଏ ଯାଉଛି ନା ତାଲବ୍ୟ, ମୂର୍ଧନ୍ୟ ସ, ଦନ୍ତ୍ୟ ସ ଆଉ ହ ଯାଉଛି। ତାପରେ କ'ଣ ପଢ଼ିବା ନା ଅଜଗାବାହ ବର୍ଣ୍ଣ। ଅଜଗାବାହ ବର୍ଣ୍ଣ କ'ଣ ଅନୁସାର ବିସର୍ଗ ହେଉଛି ଅଜଗାବାହ ବର୍ଣ୍ଣ। ଏହାର ଅନ୍ୟ ନାମ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଅଛି, ତାହା ହେଉଛି କ'ଣ ନା ଆଶ୍ରିତ ବର୍ଣ୍ଣ। ତାପରେ ପଢ଼ିବା ଅନୁନାସିକ ବର୍ଣ୍ଣ। ଆରେ ଅନୁନାସିକ ବର୍ଣ୍ଣ ନା ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗର ଆମେ ଯେଉଁ ପାଞ୍ଚଟି ବର୍ଗରେ ପଢ଼ିଲେ ସେଇ ବର୍ଗର ଯେଉଁ ପଞ୍ଚମ ବର୍ଗ ଗୁଡ଼ାକ ଯାଉଛି ସେଗୁଡ଼ା କ'ଣ କ'ଣ ନା ଉ ଣି ଣ୍ୟ ଣ ନ ମ, ଏଗୁଡ଼ିକୁ ଅନୁନାସିକ ବର୍ଣ୍ଣ କୁହାଯାଏ। ତାପରେ ପଢ଼ିବା ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ। ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ କ'ଣ ନା ଏହି ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ଉଚ୍ଚାରଣ ସମୟରେ କ'ଣ ହୁଏ ବାଗ୍ଯନ୍ତ୍ରରୁ କମ୍ ବାୟୁ ନିର୍ଗତ ହେଉଥିବାରୁ ଏହାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ନା ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ କୁହାଯାଏ। ଏଥିରେ କିଏ କିଏ ଯାଉଛନ୍ତି କ ଗ ଉ ଚ ଜ ଣ୍ୟ ଟ ଡ ଣ ତ ଦ ନ ପ ମ ଜ ର ଳ ୱ, ଏଗୁଡ଼ା କ'ଣ ଯାଉଛନ୍ତି ନା ଅଳ୍ପ ପ୍ରାଣ ମଧ୍ୟରେ ଯାଉଛନ୍ତି। ସେହିପରି କ'ଣ ପଢ଼ିବା ନା ମହାପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ। ମହାପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ କ'ଣ ହେଉଛି ନା ଯେଉଁ ଧ୍ୱନି କ'ଣ ଉଚ୍ଚାରଣ ସମୟରେ ବାଗ୍ଯନ୍ତ୍ରରୁ ଅଧିକ ବାୟୁ ନିର୍ଗତ ହେଉଥାଏ ତାହାକୁ କ'ଣ କହିବା ଆମେ ମହାପ୍ରାଣ ବୋଲି କହିବା। ଏହି ମହାପ୍ରାଣ ମଧ୍ୟରେ କିଏ କିଏ ଯାଉଛନ୍ତି ନା ଖ ଘ ଛ ଝ ଠ ଢ ଥ ଧ ଫ ଭ ତାଲବ୍ୟ ଦନ୍ତ୍ୟ ମୂର୍ଧନ୍ୟ ହ, ଏଗୁଡ଼ା କୋଉଥିରେ ଯାଉଛନ୍ତି ରେ ନା ମହାପ୍ରାଣ ଭିତରେ ଯାଉଛନ୍ତି, ଏଗୁଡ଼ା ମହାପ୍ରାଣ ବ୍ୟଞ୍ଜନ। ତାପରେ ପଢ଼ିବା ଅଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ। ଅଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ କାହାକୁ କୁହାଯାଏ ନା ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ଉଚ୍ଚାରଣ ବେଳେ ଅଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ କାହାକୁ କୁହାଯାଏ, ଆମେ ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ଉଚ୍ଚାରଣ କରନ୍ତି ସେଇ ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ଉଚ୍ଚାରଣ କରିବା ସମୟରେ ଆମ ଯେଉଁ ସ୍ୱରତନ୍ତ୍ରୀ କ'ଣ ହେଇଥାଏ କମ୍ପିତ ହୋଇନଥାଏ, ତେଣୁ ଏହାକୁ କ'ଣ କୁହାଯିବ ଅଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ ବୋଲି କୁହାଯିବ। ସେଗୁଡ଼ିକ ଯଥା କ ଖ ଚ ଛ ଟ ଠ ତ ଥ ପ ଫ ତାଲବ୍ୟ ମୂର୍ଧନ୍ୟ ଦନ୍ତ୍ୟ ସ, ଏଗୁଡ଼ା ଯାଉଛନ୍ତି ଅଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ ଭିତରେ। ଠିକ୍ ସେହିପରି ପୁଣି ପଢ଼ିବା ସଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ। ସଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ କାହାକୁ କୁହାଯାଏ ନା ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ଉଚ୍ଚାରଣ ବେଳେ ସ୍ୱରତନ୍ତ୍ରୀ କମ୍ପିତ ହୋଇଥାଏ। କ'ଣ ହେଇଥାଏ ଯେଉଁ ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ଉଚ୍ଚାରଣ ବେଳେ କ'ଣ ହେଇଥାଏ ସ୍ୱରତନ୍ତ୍ରୀ ଗୁଡ଼ିକ କମ୍ପିତ ହୋଇଥାଏ, ତେଣୁ ସେଗୁଡ଼ିକୁ ସଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ କୁହାଯାଏ। ସେଗୁଡ଼ିକ ଯଥା କ'ଣ କ'ଣ ନା ଗ ଘ ଉ ଜ ଝ ଣ୍ୟ ଡ ଢ ଣ ଦ ଧ ନ ବ ଭ ମ, ଏଗୁଡ଼ିକୁ ସଘୋଷ ବ୍ୟଞ୍ଜନ ମାନ ଭିତରେ ଯାଉଛି।